छाते गोड़ क्यों थी छाए हाँ पुछी सही छाहे मानू एड़ी कावड़ करे ही ना मूसा खान दिलावर खान दी ओ ताकती आए सडेंदे पेनी हलो धरते हल हल मां अचां थो बाबा रे साखेत जल्दी पहुंचे जल्दी ओ धरते अरे मां चयो न अचां थो तू हल अरे बाबा मैं आखे ना जल्दी आवे जल्दी सालू गाल डाटे करूं चढ़ रहे हो धरते चलो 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 बाबा बाबा कुछ भी थे मां वापस कोन वेंदस हू मुझे मारे छॾींदो अब मां इहो चाहींदुसि तोखे मौत जे मुंह में वापसि मोकिले पोइ बि वञी चओ मूसा खान खे तो मूंखे तलाक ॾे कोशिश कयां थो पर मूंखे कोन थो लॻे त मूसा खान तोखे को तलाक ॾींदो हू पंहिंजी मिल्कियत बचाइण बाबा असांखे मूसा खान जी मिल्कियत मां हिकिड़ो रुपयो बि न खपे तलाक खां पहिरियां जेको बि मुंहिंजे नाले लिखियल आहे उहो सभु कुझु मां मूसा जे नाले वापसि लिखी ॾींदसि पोइ मूंखे मूसा खान तलाक ॾे तूं परेशान न थी अमां अॼु मां मूसा खे साफ़ साफ़ चयोसि तोखे मूंखे विसारे छॾ हे मुंहिंजा परवरदिगार मूंखे हिन गुनाह जी माफ़ी ॾे मां तौबा थी कयां आइंदा मां ॿिया गुनाह न कंदसि ऐं हर वक़्तु तुंहिंजी इबादत कंदी रहंदसि मूसा खान तहां चङा आहियो ॿिली तहांखे इहा ॿाराणी हरकत सुहिणे कोन थी दिलावर खान तव्हां ई ॿुधायो जंहिं माण्हूअ खे तव्हां पंहिंजे घर में विहारियो हुन ते एतबाद कयो सभु कुझु उन जे हवाले करे छॾियो ऐं हू वरी तव्हांजे घर में तव्हांखे खंजर आणे तव्हांजी दिलि चवंदी त हुन सां हथ मिलाइजे जेको थी गुज़रियो उन्हनि ॻाल्हियुनि खे छॾियो हिन वक़्तु तव्हां जंहिं मक़सद लाइ आया आहियो उहे ॻाल्हियूं कयो ॻाल्हियूं कहिड़ियूं हाकिम खान ॻाल्हियूं कहिड़ियूं बसि मुंहिंजी अमानत मुंहिंजे हवाले कयो त असां सवेर निकिरी वञूं कहिड़ी तव्हां हिते रिढ बकरी छॾे विया आहियो जेका तव्हांजे हवाले कंदा ऐं तव्हां हुनखे कन खां वठी हितां काहे हलिया लालू तूं पंहिंजी ज़ुबान खे लगाम ॾे जॾहिं मां तोसां ॻाल्हायां त पोइ इहा पंहिंजी बकवास शुरू कजाए मूसा खान न त ही मासूम आहिनि न ई मां हिननि खे हिते को ज़बरदस्ती वठी आयो आहियां दिलावर खान कुझु बि सोचण खां पहिरियां ऐं मुंहिंजे बारे में मदाई करण खां पहिरियां इहो सोचजाए त असां सभु हिक ॿिए जी भलाई जो कसम खणी कयूं मूसा खान जॾहिं मूं तरफ़ खां को नुक़सान तव्हांखे पहुचे तव्हांजी मयार पोइ ठहे थी त पोइ सभ खां पहिरियां मुंहिंजी घरवारी मुंहिंजे हवाले कयो न बाबा साईं न मुंहिंजी तव्हां सां कॾहिं बि न रहंदी मूसा खान साधू जॾहिं अदा वॾो ऐं मूसा खान ॻाल्हाइनि था ऐं इहो मसइलो तुंहिंजो ॻाल्हियुनि ज़रिए ई हल थी वेंदो विच में टपो छो थो ॾे जेकॾहिं मुंहिंजी न्याणी खे मौत जे मुंहं में धिकींदो त मां ख़ामोश कोन रहंदुसि मूसा खान जे कसम असां खयो आहे त कसम तव्हां बि खाई चुका आहियो
हिन धरतीअ ते अमुन क़ाइमु करण लाइ कंहिंजो बि डहाको खून न बहायो वेंदो। सभिनी खे मुहबती माण्हू थी हिन धरतीअ खे संभालणो आहे। केर थो चए त मां हाणे न खून वहाइण थो चाहियां। मूसा ख़ान जे तव्हांजी घरवारी तव्हांजे हवाले कई वञे त भला इन ॻाल्हि जी कहिड़ी गारंटी आहे त तव्हां हुनखे मारींदव न? दिलावर ख़ान यार कहिड़ियूं तो ॻाल्हियूं करे। तव्हां सां गॾु मां बि कसम खणी चुको आहियां। हाणे ॿियो एतबार तव्हांखे वरी कहिड़ो ॾियारियां? असां को बि मूसा ख़ान खे एतबार ॾियण नथा चाहियूं। मुंहिंजी न्याणी खे तलाक घुर्जे, तलाक। तलाक। सालू सालू होश में था ही? हाँ रईस, होश में आया। खणी मूसा ख़ान मुंहिंजी न्याणी खे न मारे, पर हाणे मुंहिंजी न्याणी ऐं मूसा ख़ान गॾु कॾहिं बि कोन ज़िंदगी गुज़ारे सघंदा। छो सालू, छो? थोरनि घणनि ॻाल्हियुनि ते रिश्ता त न टुटंदा। हर रिश्तो एतबार ते हूंदो आहे। मूसा ख़ान ऐं मुंहिंजी न्याणी जो हिक ॿिए तां एतबार खॼी वियो आहे। हाणे इहे गॾु कॾहिं बि न हली सघंदा। हिननि जो वाहिद हल आहे तलाक। दिलावर ख़ान मुंहिंजी घरवारी मुंहिंजे वारस जी माउ थियण वारी आहे। हिन भॼ टुक में मूंखे डप आहे त किथे मुंहिंजो वारस। इहो मूं कूड़ आयो। इनजी तोखे कहिड़ी ख़बर? या त मूंखे ख़बर आहे। तूं कूड़ पियो ॻाल्हाए सालू। मूसा ख़ान तव्हांजी घरवारी खां पुछा करे सघिजे थी। हकीम ख़ान उहा बि पीउ जे चवण ते कूड़ हणंदी। आख़िर उनजो ॿियो कहिड़ो हल आहे? दिलावर ख़ान मूंखे त पक आहे, पर जेकॾहिं तव्हां ते सालू जी ॻाल्हियुनि जो असरु थियो आहे त भले। तव्हां बि मुंहिंजा भाउ आहियो। तव्हां भले मुंहिंजी घरवारी खे शहर जी कंहिं चङी डॉक्टराणी खे ॾेखारियो। हुन खां इहे छा थींदो आहे, अल्ट्रासाउंड वग़ैरह, उहे भले कराए ॾिसो। इंशाअल्लाह रिपोर्ट में मुंहिंजे वारस जी माउ ई निकिरंदी। हा दिलावर ख़ान, बस दिलावर ख़ान, मूंखे अहिड़ी औरत जी ज़रूरत ई कोन्हे जेका घर छॾे हवेली मां निकिरी वञे। पर मुंहिंजी मजबूरी आहे। मुंहिंजे सबूत खे बचाइणो आहे, वारस खे बचाइणो आहे, बगदार खे बचाइणो आहे। अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। मूसा ख़ान ॿिनि ॾींहंनि जी मोहलत ॾियो त मां। तव्हां न दिलावर ख़ान, मां बि हलंदुसि चेक लाइ। भले सालू बि पंहिंजी धीअ सां हले, मूंखे को बि एतिराज़ कोन्हे। ठीकु आहे मूसा ख़ान, तव्हां सुभाणे अचो त गॾिजी सभु शहर हलंदासीं। न दिलावर ख़ान, न न। सालू हाणे तुंहिंजी बकवास आहे। जॾहिं त मूसा ख़ान सब्र खां कमु वठी तव्हांजो हर शर्तूं मञे थो। मूसा ख़ान, तव्हां सुभाणे सुबुह सां पहुची वञिजो, गॾिजी हलंदासीं। समूरी हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी। हक़ीक़त जी हिननि खे ख़बर आहे। सुभाणे कूड़ या सच ज़रूर ज़ाहिर थींदो। दिलावर ख़ान ज़रूर ज़ाहिर थींदो। भला
बाबा साईं, मूंखे था निकिरण जी का वाट बाबा साधु जल्दबाजी खां कम न वठ। अलाह भलाई कंदो, मां तव्हां सां गॾायां। माई वॾी ख़ैर सां सभु घर पिनी आहे। फिकुर न करे माई नंढी, कुझु घर तुंहिंजे पिनण जे लाइ छॾे आई आहियां। अहिड़ी आहीं त कोन, पर इहा महिरबानी अॼु वरी कीअं कई अथई? खैरां जे सिर ॾे खैर हुजे, खैरां वॾी महिरबान आहे। पर अड़ी जन्नत तो अञा खैरां जे रुख खे सम्झो ई काथे आहे। मूंखां वधीक तोखे केरु सुञाणे? अड़ी जन्नत हाणे छेड़े खे छॾ छेड़े खे त हिकिड़ी नई ॻाल्हि ॿुधायां। नई ॻाल्हि? उहा वरी कहिड़ी? वञा पई रस्तो वटियो होॾे मुकाम ॾे, मुंहं साम्हूं मूसो अची वियो, उन्हे खे ॾिसियूं पई अचां। हाँ, मूसा ख़ान तोखे वाट ते मिलियो? पोइ बि जीअरी जागंदी ते घर मोटी आई ऐं तोखे क़बर में दफ़न कोन कयसि? हाय मूसा ख़ान मूंसां मिलियो, हाणे इहा का नई ॻाल्हि त कान्हे। छा तोसां निकाह विझण लाइ राज़ी थियो आहे? इहा नई ॻाल्हि ॿुधाइण थी चाहीं? हा मूसा ख़ान रिश्तो घुरियो आहे बराबर, पर उहो मुंहिंजो न, तुंहिंजो। चयो हाणे घणी थाप न कर, असल मक़सद ॿुधाए। खैरां जे सिर ॾे खैर हुजे, इहा थाप तो ई त शुरू कई। हाणे ठहियो मुंहुं ई खणी तोबा कई, तूं ॿी ॻाल्हि कर। हाणे उहो मूसा ख़ान न रहियो अथई, मां पंहिंजे अखियुनि सां ॾिसियूं पई अचां। हाय ज़मानो मटिजी वियो, इहो मूसड़ो न बदिलियो। ओ जन्नत वक़्त सां गॾु हर शइ बदिलजी वेंदी आहे। हाणे मूसा जे मुंहं में उहा रौनक कान आई ज़ुल्म वारी, हाणे रहमत पियो ॾेखारजई कुझु। माई ॾटा ॾेई असांखे उते घुराईंदो, पोइ ट्रोड़ ॻिची में विझी घर जी चौंट सां सॼी उमिरि लाइ ॿधी छॾींदो। न जन्नत, मूसा जो चहिरो ई ॿुधाए पियो। मूसा वॾी मुसीबत मां गुज़रियो थी, वॾी मुसीबत मां, ऐं सॼो ख़ानदान मरी चट थी वियसि। हाँ, इहो असाब घटि अथसि, इहो अथई कुदरत वारे जो हिसाब। अञा कहिड़ियूं मुसीबतूं ईंदुसि? अञा किथे माई, मूसा ख़ान जेका कई आहे न, जेके ज़ुल्म कया अथई, उन्हे जी सज़ा त अञा पोइते रही पई अथसि, उहा त अञा रब ॾींदुसि। हा, इहो मौत जे लाइ पियो वाझाईंदो, तड़पंदो फथकंदो, पर ॾिस जाए अखियुनि सां त इन खे मौत कोन ईंदो। हा खैरां, कुदरत वारो हुन खां हिसाब ज़रूर वठंदो, पर ॻाल्हि ॿुध, हुन जे ॾटनि में कॾहिं बि न अचिजां ऐं कॾहिं भुलिजी ॻोठ जो रुख बि न कजांइ। खैरां जे सिर ॾे खैर हुजे अहिड़ी जन्नत। मूसा ख़ान मारे जा जियारे, मौत ज़िंदगी आहे रब जे हथ में, पर मां हिकिड़ो दफ़ो ज़रूर वेंदसि पंहिंजे अबाणनि कखनि। जन्नत मां पंहिंजा अबाण कख वराए ॾिसण वेंदसि हली, पोइ हाणे मुअस जा बचसि। खैरा वञी थी न, तूं भली वञ, बाक़ी हिकु चकर आऊं वई हुअसि, तोबा मस सूरनि मां जान छॾाए निकिती आहियां। हाणे त तोबा कयमि, सॼी हयाती आऊं तुते कान वेंदुसि। खैरां जे सिर ॾे खैर हुजे, वञा थी, वञी इन्हे जो रूप ॾिसी अचां त कहिड़े रूप में आहे। जे आहे संवत में त पोइ हली पंहिंजा बाणा कख वसायूं। भाई न त इहो ॾिसे थी पई बदबख्ती त मथां पई थी फिरे, पियो थो इहो लामारा ॾे असांजे मथां निभाग। अलाह पलींदुसि। मूसा ख़ान चई वियो आहे, सुभाणे अस्पताल खां ख़बर पवंदी, पोइ तोखे तलाक ॾींदो। अञा बि तूं परेशान आहीं? बाबा, मां परेशान इन्ही जे करे आहियां जो मां उम्मीद सां आहियां। छा? हा बाबा, मां मूसा ख़ान जे ॿार जी मां बणजण वारी आहियां। न मना, चओ त इहो कूड़ आहे, कूड़। बाबा, इहो ई सच आहे। पोइ त मूसा ख़ान तोखे हर हाल में वठी वेंदो। बाबा, मां मरी वेंदसि जेकॾहिं मूसा ख़ान जे दर ते वयसि
मां मरी वेंदसि। मूंसां कसम। इहा ॻाल्हि ई न कर बाबा। मूंसां जी कसम ते केरु एतबार कंदो? मां ॼाणां थी त मूंसां मूंखे कॾहिं बि ज़िंदा न छॾींदो। तुंहिंजे पेट में मूंसां जो ॿारु आहे। हू पंहिंजे ॿार खे कॾहिं बि मरणु कोन चाहींदो। हा बाबा, हू पंहिंजे ॿार खे कॾहिं बि न मारींदो। पर तूं ईअं सम्झ त मुंहिंजी हयाती 8 या 9 महीना अथई। जीअं ई मां ॿार खे जनमु ॾींदमि त पोइ मूंसां मूंखे मारे छॾींदो। अम्मा, अम्मा हाणे मां छा कयां? छा कयां हाणे मां? बाबा, हितां भॼी हलूं। आस्ते मां आस्ते। इहो आवाज़ कंहिंजे कननि ते न पहुचे। छा सोचो अथई बाबा? इहो ई सोचियो आहे। हितां रात जे पोइ पर निकिरी हलंदासीं। कंहिं तरफ़? हिन वॾेरनि जे दर खां ॿाहिरि कंहिं शहर ॾांहुं। बाबा, पोइ कंहिं वॾे शहर ॾांहुं निकिरी हल। कराची या हैदराबाद। हा, कराची तरफ़ निकिरी हलंदासीं। बसि हाणे दुआ करे वेठी त हितां निकिरण में कामयाबु थियूं। बाबा, अल्लाह भलाई कंदो। तूं हाणे हवेली वञ। रात जो मां 2 बजे हवेली दर जे ॿाहिरां तुंहिंजो इंतज़ारु कंदुसि। बाबा, 2 बजे या 3 बजे मूंखे जेॾी महिल बि हितां मौक़ो मिलियो मां हली ईंदसि। Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any इन मां त पंहिंजे तरफ़ खां पूरी कोशिशि कयां पियो त जीअं हुन न्याणीअ जो घर वरी आबाद थी वञे ऐं हूअ आराम सां पंहिंजे मुड़ुस मूसा ख़ान जी तरफ़ हली वञे। पर जेको न जो पीउ आहे इहो सालू, लॻे थो इहो धीअ खे घर करणु कोन ॾींदो। हो दादली जो पीउ आहे, पंहिंजी न्याणी जो घर कोन फिटाईंदो। पोइ कहिड़ो मक़सदु आहे बाक़ी त हिकु पीउ पंहिंजी धीअ लाइ चाहे थो त हुनखे तलाक थिए। हो पंहिंजी न्याणी जी ज़िंदगी बचाइण थो चाहे। मूसा ख़ान कसम खणी चुको आहे ऐं हुन खां इहो ज़िमो मां बि खणाईंदुसि। सकीना, सकीना, छा कंहिंजो क़त्ल करणु एतिरो सवलो आहे छा? दिलावर, छोकिरी वीचारी मिंथियूं थी करे ऐं चवे थी त मूंखे हिन हवेली में वञण जी इजाज़त ॾियारायो। सकीना, जे मां दादरी ऐं हिन जे पीउ खे ईअं भॼी वञणु ॾिनो न त इहा वाइदे ख़िलाफ़ी थींदी ऐं मूसा ख़ान ऐं मुंहिंजे विच में हिकु नई जंग शुरू थी वेंदी। ऐं सकीना, मां इहो हरगिज़ न चाहींदुसि त मुंहिंजे करे हितां जो अमन बर्बाद थी वञे। हितां जे अमन खे बरक़रार रखण लाइ छा तूं छोकिरी जी कुर्बानी ॾींदे? तोखां वधीक सकीना उन्हनि जी मूंखे ॻणती आहे ऐं हुन जे भरवसे ते हिते आया आहिनि। मां नथो चाहियां त हुननि जो उहो भरवसो टुटी पए। पोइ आख़िर छा सोचियो थी उन्हनि जे बारे में? उन्हनि जे मथां का बि मुसीबत कान ईंदी। इहो मुंहिंजो तो सवाइदो आहे। अलाए छो मूंखे हुन दादलीअ जे मथां ॾाढो क्यास थो अचे। मां बि इंसान आहियां, को पत्थर दिल न आहियां। तूं घणो परेशान न थी। कंहिं बेगुनाह जो क़त्ल थियणो मां बि कोन ॾींदुसि। मूसा, गुझन नज़र पिया अचो। छो वरी को मसइलो थियो आहे छा? ख़बर न आहे त सालू अॻ में कूड़ ॻाल्हाए हो या हाणे कूड़ ॻाल्हाए। कूड़? कहिड़ो कूड़? सालू चए पियो त दादली उम्मीद सां न आहे। न मूसा, न का बि औरत पहिरियों ॿार थियण भेरी कूड़ नाहे हणंदी। सालू हाणे कूड़ पियो हणे। ज़ीनत, मूंखे त ॻणती थी पई आहे। सालू त कसम खणण लाइ बि तयारु आहे।
मूसा मूसा तोखां जान छॾाइण जे लाइ सालू हिकु त छा पर 10 क़ुरान खणंदो 10। पर तूं उन जी ॻाल्हि ते अची सालूअ खे कसम न ॾिजांइ ऐं मूंखे पूरी पक आहे त दादली उमेद सां आहे। बार मां बि न आहियां ज़ीनत। सालू खे कसम ॾेई हमेशह लाइ उतां वास्तो ख़तम कयां। कहिड़ियूं ॻाल्हियूं करे आयो आहीं? सुबुह जो वरी वेंदुसि, डॉक्टर चेकअप कंदो, सॼी हक़ीक़त साम्हूं अची वेंदी। मूसा मूंखे त पूरी पक आहे त दादली उमेद सां आहे, पर जे ख़ुदा न करे ऐं डॉक्टर ॿुधाए त दादली उमेद सां न आहे त पोइ छा कंदे? न ज़ीनत न, इहा ॻाल्हि न कर। मुंहिंजे जीअण जो आख़िरी सहारो इहो ई आहे। मूंसां थी सघे थो दादली हितां वञण खां पोइ ॿार केराए। न ज़ीनत न, अहिड़ी रिपोर्ट आहे त पोइ सालू ऐं दादली सां गॾु सॼे तर खे पाए, सॼे तर खे पाए। मूसा जॾहिं तुंहिंजो औलाद जवान हुयो तॾहिं तोखे क़दुरु न हुयो, ऐं हाणे जॾहिं औलाद न आहे त तुंहिंजे अंदर में एॾी सिक। काश इहा तुंहिंजे दिलि में पहिरियां ई औलाद जे लाइ मोहबत हुजे त हीअ वसंदड़ हवेली वीरान न थी वञे। मञिया थो त मां हिन हवेली खे पंहिंजे हथनि सां ई बर्बाद कयो आहे, ऐं हाणे हिन हवेली खे आबाद मां पाण कंदुसि। मूसा तो में ऐं मूं में कहिड़ी साब? हाणे दर धणीअ दुआ घुर त हीअ हवेली वरी आबाद थिए। आबाद मौला कंदो ज़ीनत, मौला कंदो त हिन हवेली जो वारिस जल्दी जनम वठंदो ऐं असांजे झोलनि में रांदि खेॾी वॾो थींदो। ख़ुदा कंदो मूसा त ईअं ई थींदो, बाक़ी मूंखे लॻे कोन थो। न ज़ीनत न, दर धणी इहा दुआ कर त हीअ हवेली वरी आबाद थिए, हिन हवेली जो वारिस अची वञे। हा ज़ीनत, हा।